नचनिया की दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया की भरियाती में भइल बहाना अब कैसे के होई जाए माला। भरियाती में भइल बहाना अब कैसे के होई जाए माला। भाई खिसियाइल बा नई की कनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के पता सब कर करेज लागे फेराई दहेज। पुलिस दरोगा आइल बा लागता हो जाई केस। कहा पता सब कर करेज लागे फेराई दहेज। पुलिस दरोगा आइल बा लागता हो जाई केस। सब केहू जान गइल बा कहनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के गड़बड़ बुझाता काम न करे माथा। कैचा कृष्ण कहेले हो जाई बहुत घाटा। भाई हो गड़बड़ बुझाता काम न करे माथा। दीपक राज कहेले हो जाई बहुत घाटा। कदी हले काम परसनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के दुल्हा भइल बा फरार लेके नचनिया के। सलोनी रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।